हाँ, आ गया धक्के खा के सारे गाम में। ठीक सै, कोए ना, तन्ने के चिंता सै? तन्ने न्यू बेरा सै, जमाना कितनी तरक्की कर गया। हाँ, जिसका तेरे बरगी लुगाई पल्ला बंध जा, वो आदमी तरक्की कर लेगा। के कहणा चाहवै सै तू? अरे तू अपणी बता, तू के कहणा चाहवै है? कौण से जमाने गेल्या मेरी बराबरी करै है? नूपे का बाबू, बाळक जामैगा इब बस 2-4 दिन में। अरे एक बात बता तू, तन्ने कुछ खा पी तो नहीं लिया है? कदे वा रात आली बोतल रता दी हो तन्ने, मन्ने पहले शक था तेरे पे बेवड़ी। सिर में बोतल मार के अर गट्टा खोल दूंगी सिर में, समझा? पहला मेरी पूरी बात सुन ले तू। अरे तेरी ए सुणता आया हूँ, इब सुणा। ओहो, अच्छा, यो तो बहुते माड़ा काम होया भाई उन गेल्या। माड़ा के होया, सही होया। उनकै भी तो घणे दिन तै बाळक बाळक हो री थी। जब उसमें इतनी शक्ति है, तो फिर मैं भी जाऊंगा आज उस धोरै। ओ तू रहण दे, तेरे जिसे भुंडी शक्ल के माणस नै ना बाबा कुटिया के सारै भी ना फटकण दे, समझ्या? ओ, चाहे कुछ भी हो, जाऊंगा, अरे इब्बे जाऊंगा। ए, तू बात तो सुण ले पूरी। तड़क्या का ही बड़्या था, अर इब फेर लिकड़ लिया। अरे बच्चा, के कर रहा है? अपणे कर्मां नै रोऊं हूँ। बच्चा, तू तो वही है जिसकी बहू भाजी थी, आगी के? अरे बाबा, आगी होती तो मैं न्यू गळां में धक्के खाता हांडता? तन्नै भी मेरे मजाक करणे आवैं हैं। कोई बात ना भाई, ये माणसां के कर्म होया करै। ब्याही होड़ी भी गाळां में धक्के खाती हांडै, अर घरां और कोई मजे ले जा। ओ बाबा, घणा मत बोलै, मैं बहुत दुखी हूँ अर बहू का सताया होड़ा आदमी हूँ, कुछ भी कर सकूँ तेरी गेल्या। मन्नै बेरा था, तू सहज अपनी औकात पै आवैगा। अरे मैं न्यू कहूँ बाबा, तू मेरे मुंह मत ना लागै, चला जा आड़े तै। फिर तो बच्चा तेरे लिए एक सलाह है, कहता तो दूं। मन्नै बेरा था बाबा, तू मेरा कोई ना कोई उद्धार जरूर करेगा। बता। किते दूर के गाम में किते कुआ जोहड़ ढूंढ ले। हाँ, चल ढूंढ लिया, फेर? उसमें गहरा पाणी होणा चाहिए। फेर? और आसपास कोई नहीं होणा चाहिए। अच्छा, फेर? फेर के, उसमें कूद के मर जाए मेरे साले, तेरा जब उद्धार होगा। अरे मेरी सासू के बाबा, रुकिए एक बे, तेरै भी लुगाई होती ना, जब तन्नै बेरा पाटता। जै किसे गाम का माणस नै बेरा पाट गया, मेरा बाबू बाळक जामैगा, तो के इज्जत रह जाएगी? बाळक पेट में गया क्यूकर, ये बाहर क्यूकर लिकड़ैगा? अरे अनूप, क्यूकर चिंता ही में बैठ्या? के बात है, बहू गेल्या फेर जूत बाज गया के? अरे बहू का ही मैटर ना होया करै, और भी मामले होया करै आदमी की जिंदगी में। बेरा ना भाई, मन्नै तो न्यू सुणी है, तेरे बाबू का पेट आ रहा है बहुत बड्डा। के मतलब? तेरे तै कौण बतावै था? वो तो मेरे बाबू का अफारा आ रहा है, डॉक्टर तै दिखाया भी था। डॉक्टर बोल्या कि इतनी देही देख के बोल्या 3-4 दिन लागेंगे थोड़ा सा वजन उतरने में। अफारा आ रहा है? फेर तो बावळे भाई एक काम कर, एक मुट्ठी हल्दी अर नूण ले ले अर अपणी बाबू की जीभ पै तै फेर दे। अर सुण, जिस माणस में न्यू ऐब हो जाया करै ना, वो न्यू हांड्या करै, बातां ना छुपाता। अरे नहीं, इसी कोई बात कोनी। देख ले भाई अनूप, मैं तो तेरा शुभ चिंतक होण के नाते कह रहा था। तन्नै म्हारी कुछ ज्यादा ही चिंता करी, उस कारण तेरा धन्यवाद। चाल इब अपना काम कर ले। तेरी बहू का भी है के किमे? हाँ, सर में दिक्कत है उसकै। अरे ओ भाई, मैं थारी पर्सनल बात ना पूछता, ठीक सै? मैं तो समाज के मुद्दे की बात पूछ रहा हूँ। हाँ भाई, मेरी बहू कद तै सामाजिक मुद्दा होगी भाई? अरे ना ना अनूप भाई, तू तो गलत समझै है। मेरा कहने का तरीका यो था, ज्यूकर तेरी बहू कै बाळक बुळक ना होते, काल नै तुम बहू नै छोड़ो, फेर भाई वे भी अपनी पंचायत करके आवैंगे, फेर उसमें म्हारे बरग्यां नै भी आणा पड़ेगा। तो हो गया ना सामाजिक मुद्दा यार। खेत में कसर रहगी लागै, कहंदा हो तो ये पूरी कर दूं, हैं? अरे मेरे भाई, मतलब किमे पीसे धेले की जरूरत हो या किसी डॉक्टर के नंबर की जरूरत हो तो मन्नै बता दिए। हाँ, खुर खींचणे हैं, आ जाइए। जा है के? आज के छोरे घणे बिगड़ गे, लाज शर्म बिसराई। बाबू नै बेइज्जती करा दी पूरे गाम में। बिगड़ गे, लाज शर्म बिसराई। आए, अरे नूपे की माँ, कसूता दर्द हो रहा सै। कोई ना नूपे के बाबू, थोड़े ही दिनां में हो जागा आराम। मेरे भी नूपे के टाइम पे न्यूए कड़सूले उठ्या करते। के फद्दू आराम हो जाएगा? मन्ने तो मेरे पंजे भी ना दिखते। देखिए कितना भार्या पेट हो रहा सै, जोड़ ले तो नहीं हो जाएंगे। पंजे तो मैं काटूंगा सुसरे के, बेरा ना के के बांडे है। अरे, क्या हो रहा सै? सारा ही कुणबा फटफेड़े में आ गया के? सारे टसकते हांडो सो। सारे गाम ने बेरा पाट गया कि मेरे बाबू पेट ते है, कित्ते ही मुंह दिखाण जोगे कोन रहे। अरे, मेरा क्यों नाम बदनाम करो सो? मुंह दिखाण जोगे तम पहले ही कोन्या थे। आप आराम तै बोलो जी, न्यू कहा करें बालक पर असर होया करे ऊंचा बोले तै। तेरे तै किसने के कह दी? पांडे नू बूझे था कि कितना टाइम और लेगा तेरा बाबू? नू बोले, दाई डॉक्टर का नंबर चाहिए हो तो बता दिए। हैं? अरे, उसने क्यूकर बेरा लाग गया? आए। उसकी रांड ने बताई होगी। उसने कड़े देख्या मैं? वा पूरी चंबो चाली सै। पढ़ लिया होगा उसने किते तै बेरा। बेटा, इब तम नहीं, मैं भी किते मुंह दिखाण जोगा ना रह्या। बाबू, तू क्यों मुंह की बात करे है? तू तो पेट दिखाण जोगा भी ना रह्या। देख ले स्याणी अपणे लाल ने, क्यूकर बोली मारण लाग रह्या सै यो। छोरे, तू अपणे बाबू ने दुखी मन्ना करे, जा आड़े तै। इसने सारा घर दुखी कर राख्या, उसका के? लको ले इसने किते। टाइम पूरा होए पाछे जब यो लिकड़ेगा बाहर, इसने क्यूकर लकोऊंगी? कह दूंगा मैं कि मेरी बहू ने जाम्या है। फिर तो बेटा एक काम कर, यो तो ना लुके, अपणी बहू ने लको दे थोड़े से दिन। हाँ, यो सही कहा बाबू, देखूंगा समझा के। चल भीतर आ जा। ई ने कित ले जा, तू जा, ई तै ना चाल्या जाता। आए, तू मेरे पायां की मालिश कर दे ना। अच्छा, लोट जाओ, तेल ले आऊं मैं। ठीक सै। उठ लेगी? लोट जा। तावली सी लिया तेल। लोट तो जाओ। आए री। आदेश महाराज। जय हो बच्चा, जय हो। बाबा, एक आड़े छोटे नाथ नाम का बाबा हांड्या है, जाणो क्या आप? बच्चा, इस हाट का मशहूर बाबा मैं ही सूं। और नाम तै अंदाजा ला ले। वो तो बाबा जी आपका गात देख के अंदाजा मन्ने ला ही लिया। बच्चा, मेरे गात पर मत जाइए, पुड़िया उतनी असर करा है मेरी। हाँ बाबा, वो तो मन्ने बेरा पाट लिया था अपनी घरआली तै। पर बच्चा, बाबा तो ब्रह्मचारी सै। हाँ बाबा, सबकै अपनी आग लाग रही है, पर मैं तो अपनी आली की बात करूँ हूँ। ओ my mistake, बाबा के पास तो चेलियों का भंडार सै। तेरे कौन से नंबर की है? मेरे आली गाम में सब तै सुथरी, सब तै लंबी, सब तै ठाडी, जिसके आगे गाम की सारी लुगाई फैल सै, वा मेरे आली सै। मैं जाणू सूं, वा बटूड़े से मुंह वाली आ रही थी मेरे धोरै परसों। हाँ, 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 बाबा जी, वाए, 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 वाए। फिर झूठ क्यों बोला था? बाबा के मुंह बदलने की पुड़िया देगा। ओहो, बाबा जी, आप तो अंतर्यामी हो, आपने के बेरा मैं क्यों आया हूँ? चला जा लंगड़े, तेरे बरगे बहुत आवें मेरे धोरै, पर बाबा जी किसे का घर नहीं उजाड़ा करता। हाँ, तू तो बसाया करे, अर इसा बसा दे है, अक तू तो आदमी के पेट ल्या दे है। के मतलब सै तेरा? अरे मतलब ने तू छोड़, जो म्हारी पड़ोसण तै पुड़िया दी थी ना, उसका उल्टा असर हो गया। वे तने भी उल्टा लटकावेंगे अर तू बच के रहिए। बना है बाबा। यो मन्ने समझागा है या डरागा है? बाबा बालनाथ किसे तै ना डरता। देख लूंगा मैं सबने। आए नूपे की माँ, यो दर्द इब कती बर्दाश्त नहीं होता। इसने कढ़वा दे किते। नूपे के बाबू, छोटी डंग धर ल्यो। ये तो 2-4 महीने की बात सै, फिर हो जाएगा सब ठीक। अच्छा, तै घुमाण की सलाह किसने दी थी तेरे तै? न्यू सुणी है अक आसानी तै हो जाया करे बालक। दर्द कसूता हो है मेरे। पर बाबू, मन्ने तो न्यू सुणी है, मर्द के दर्द ना होया करदा। पर इब तो बाबू नर तै मादा हो रहा है, इब तो किमे न किमे होके मानेगा। पर होवेगा कद? यो भी बूझ लो उस बाबा पे। कौन सा बाबा? माँ, तू घणी सूधी ना बने। वो है बाबा, जिसकी वजह तै मेरे बाबू का यो हाल हो रहा है। इब तो गाम में मुंह दिखाण जोगा भी हूँ मैं। जे काल नै यो बालक मेरी बहू का पेट में पड़ जांदा बाबा का, तो जोहड़ में कूद के मरणा पड़दा मन्नै। के? बाबा का बाळक? मैं ना जामूं किसे बाबा का बाळक बुळक, तन्नै मैं बताऊंगा। उन्हां बाबा की पुड़िया ना लिकड़ी तो सत की ए है। बेहूदी लुगाई, मेरा पेट सुजा के अर तू खसम गैल बकवास करण लाग रही सै। काढ नै, बाहर काढ, बाहर काढ। मैं क्यूकर काढूं? के बेरा कितना टाइम और लागेगा, पूरा जब होवेगा, लिकड़्या होगा। मैं के बैद सूं? मैं तो नू कहूँ सूं, यो सब कुछ उस छोटे नाथ की वजह तै होया सै, अर इस मुसीबत तै वो ए पीछा छुटवा सकै इब। हाँ, इतने सालां बाद तो गीत बाकलिया का माहौल बण्या है, अर उसनै मुसीबत बतावै तू। मैं तै ना न्यू कहूँ सूं, एक दो महीना बाट देख ले, हो जागा। मेरे पेट में गुड़गुड़ होण लाग रही सै, अर नीचे तै दाब आवै सै, कदे कम लिकड़ के पड़ जा। इस तै पहला बाबू आड़े जापा खिंडा दे, चालो बाबा धोरै। बाबा धोरै क्यों? बाबा के बाबू की डिलीवरी करेगा? ओ भाई, मन्नै ना बेरा, जो भी हो ना, इन्नै कढवा द्यो। यो कढवाण खातर तो फिर बाबा ए धोरै जाणा पड़ेगा। मेरी आसंग ना है कित जाण की, मैं तै बुग्गी में गेर के लेके जाणा पड़ूंगा। इब झोटे का भी जी काढेगा के? बाबू, बस थोड़ी ही हिम्मत मार ले, जै यो लिकड़ गया तो किसका नाम देगा इसनै? बाबा का। जै वो बाबा जिम्मेदारी लेण तै नाट गया तो? न्यू क्यूकर नाट जागा, उस चाची नै गैल लेके चालेंगे। वा तो पहले ही पल्ला झाड़गी, न्यू बोली मेरे बस का कोन्या। तम है ना, मन्नै साइड दे ले चालो, ना आड़े बगा के मारूंगा, माथा फूट जागा अर भ्रूण हत्या के केस में जेल की दाळ पियोगे। ना बाबू, आज चालांगे। चाल, चाल माँ। आराम तै। हाँ, चाल। आए माँ, मर गया री। आराम तै। देख, किसी निकम्मी औलाद जाम दी तन्नै। न्यू नी है कि बाबू पेट तै है, आगा आगा भाज रहे सै। तू जाम ली आच्छी औलाद। हाँ, यो एक काम सै। आजा, तावळा तावळा आजा। मैं बताऊंगा। रे आराम तै, रे आराम तै, कदे हाड़े लिकड़ जा सबके। आखली लागै सै। तू तो न्यू कहवै थी या पैंडा छुटागी, या बैठी है। अपणे किमे काम आ रही हो कदे, बूझ जाएंगे। आदेश बाबा जी। जय हो बच्चा, जय हो। आओ, बैठो। अच्छा, बैठो। इसनै जगह दे जी, जी बैठाण की। आड़ै बैठ जाओ जी। तेरा करया होड़ करम सै यो सारा। बाबू, लेट जाइए। बाबू, लेट जा। ये कांटा में लौटाओगे इन्नै। आराम तै, आराम तै, आराम तै। बच्चा, के बात होगी तेरै? अरे, मेरे पेट में बाळक सै, दिखता कोन्या के तन्नै बाबा? सारा इसका करया होड़ करम सै। मन्नै कुछ ना करया, मेरे तै तो सलाह इसनै दी थी अर मैं तो ल्याई बहू के मारे थी। मन्नै के बेरा तू खाओगा उसनै। ओ, बहू वाली पुड़िया यो खा गया के? मन्नै लागै तो न्यूए है, उसका तो कुछ होया ही ना। मेरे तो गैस बण रही थी पेट में, अर वा आगै धरी थी पुड़िया, मैं न्यू सोच्या फाकी फूकी होगी, वा खा ली मन्नै। मन्नै इस तै कही थी अक तू टाइम सिर अर तरीके तै खा लिए। आगै धरे होड़ गोबर नै भी खा जाइयो। माँ, मन्नै ना बेरा, बाबू नै कोडाण सी वा पुड़िया खा ली। बाबा जी, काढो ना बच्चे नै बाहर। काढ आए माई, तम इतनी दूर आए गर्मी में चाल के, इलाज तो करना ही पड़ेगा। हाँ, जल्दी करो बाबा जी। करांगे बेटा, 2 मिनट रुक पे, थोड़ा टाइम लगेगा, आपनै पता है, आए हो। प्रभु का नाम लेवांगे और धूणा लावांगे, अर्जी करांगे आपके नाम की। ओ महाराज, इन अर्जी उर्जियां नै तो रहण दे तू, यो टाइम खराब मतना करै, ना तो मैं आड़े भी आ जाऊंगा। हाय। बाबा जी, थोड़ा सा तगाजा कर ल्यो। बाबू, मैं तो नू कहूँ सूं, जब या बात आड़े तक पहुंच ए गई सै, अर ऊ भी थामनै दूसरा बाळक चाहिए, तो थाम जाम ए लो इसनै, है ना? हाँ, ठीक सै यो भी। छोरे, अपणी इस टूम का मुंह बंद कर ले, चुप कर ले इसनै, ना तो तन्नै जी तै मार के ना तो इसका लत्ता इसकै उढ़ा दूंगा, बहू भी जागी अर प्रॉपर्टी भी जागी। हाँ, ठीक सै बाबू, हो जाएगा ठीक, कोई बात कोनी। बाबा जी, जल्दी ठीक कर दो इस मेरे बाबू नै, नी तो तन्नै गाड़ दूंगा, ध्यान राखिए। अरे चाची, बोल नै तू भी, जब तू तो बड़ी मेर लेवै थी इस बाबे की। फेर मैं तो बाबा की गारंटी ल्यूं थी, अर गारंटी भी साच ली थी। देखिए, पूरा पूरा असर करया सै कती पुड़िया नै। हाँ, या गारंटी ए बड़ रही है, देख कोड पेट हो गया। बाबा, अपनी गारंटी नै काढ ले बाहर। ठीक है बच्चा, एक काम करो, सभी अपने स्थान पर खड़े हो जाओ। बाबा जी, इनकै तो दिक्कत सै, बाकी हम हो जांगे खड़े। हाँ, ठीक कहो, कोई ना, इसनै बैठा रहण दे, तुम खड़े हो जाओ। खड़े हो गए सारे। अरे बच्चे, एक बात और है मेरी, कोई भी परेशान नी कर दिया कोई मन्नै, मैं मारूंगा ये मंत्र। चुपचाप खड़े रहियो अर कोई सा बीच में नी बोलेगा। जै जो सा बीच में बोल पड़ा, उसे कै उल्टे लाग जाएंगे। बता दिया मैं थारे तै। जै थारे में दिक्कत होगी, मन्नै मत कहियो, फेर मैं कुछ नी कर पाऊंगा। ठीक है बाबा जी। आगी समझ में? जै तू नू चाहवै तेरा बाबू ठीक हो जा, बालक लिकड़ जा, तो जुकर कहीं नू करियो। अरे भाषण देणे तै रहण दे, कर दे नै कुछ। ठीक है बच्चे, परेशान मत हो, ईब करां। हे मेरे नाग देवता, आपके दरबार में माता ना, माता ना, पिता, पिता भी ना, दादा आ रहा है, अर बेटा, पोता, पोता इसके पेट में है। कुछ करो, करो मेरे नाग देवता, कुछ करो। गया माँ, गया। हैं? हैं बाबा जी? हो गया ठीक? है जीता रह। धन्यवाद बाबा जी, धन्यवाद, धन्यवाद। हो गया यो ठीक, ना यो पेट बीच में अड़ै। हैं? हैं? यो के? आज फंस गया बेटे, यो साला उल्टा मंत्र करण लग गया। भाज ले, इसी में भलाई है। यो के हो गया? मेरी सासू के नै उल्टे मंत्र मार दिए, पकड़े। पकड़ो इसनै। यो के? मैं तो ठीक हो गया, अपनी स्थिति कराओ। अरे पकड़। बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का, बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का। रम रम तेरा फकीर री गिला कोन्या तेरी बात का। बाबा जी तेरे रूप ने जी काढ़ लिया गात का। रम रम तेरा फकीर री गिला कोन्या तेरी बात का।